नाज़रीन, करोड़ों रुपयनि जी लागत से ठहंदड़ ठारूशाह भोटी लिंक रोड के तामीराती कम में नाक़िस मटीरियल इस्तेमाल थियण लगो। उन हवाले से वीडियो लिंक ते मौजूद है फराज मलूक मस्तोई। जी फराज। मौजूद आहियूं ठारूशाह टू भोटी लिंक रोड ते, जिते रोड जो तामीराती कम जो है वो जारी है। जिते इन एडी वही करोड़न की जो स्कीम में जो करप्शन जा इंकशाफ थिया आहिनि। अचो तो तव्हांजे शहरीन सिविल सोसाइटी के माण्हुनि ऐं तव्हांजे रोड ते गुज़रंदड़ मुसाफ़िरनि सां ॻाल्हि ॿोल कयूं त उन्हनि जो वधीक छा चवणु आहे। तक़रीबन असां ॾिसूं था त नाक़स मटीरियल हले थो। जेको पत्थर आहे त फुल साइज़ जो आहे। इहो पत्थर को किथां आणनि था, पैसनि सां ख़रीद नथा कंदा। ठीकु है, हीअ करोड़नि जी हिकु स्कीम आहे जेका पीपल्स पार्टी आहे जे करप्शन में हिन जो अधूरो कमु आहे। टोटल नाक़िस कम पे तो थिए। इन में असां डीसी नौशरो फिरोज़ सीएम सिंध ऐं ॿियनि वस वारनि खे असां अपील कंदासीं त महिरबानी करे नोटिस वठी ऐं जेको आहे रोड जो कमु सुहिणे नमूने सां करायो वञे। 50 सालनि खां रोड पोइ बि थो ठहे ऐं हिन में ठहण जे लाइ जेको आहे सो नाक़स पत्थर यूज़ पियो थो कयो वञे। इंजीनियर ऐं ठेकेदार जी एतिरी मिली भगत आहे। हीअ जेको पत्थर घुरायो वियो आहे हिन मां गुड्डू बैरेज जा हिन में जेको आहे सो दरिया जी का पिचिंग विचिंग जे लाइ को हिननि पत्थर घुरायो, बाक़ी रोड लाइ हिननि पत्थर न घुरायो आहे। थी वेंदो, महिरबानी करे हिन खे सुठे नमूने सां तयारु कयो वञे जीअं हितां जे अवाम मां मायूसी ख़तमु थी सघे। हींअर जेको ठहे थो त बि सही नथो ठहे। ॾिसो पियो था पत्थर खुलियो पियो आहे, साइडूं खुलियूं पियूं। हुन जे कॾहिं वरी पत्थर विछाइनि था साइड सां जॻह कान्हे जो उतां सवारी अचे वञे। हुकूमत खे असांजी अपील आहे त भोटी वारो रस्तो असांखे सुठो ठाहिजनि। ठाहिनि अहिड़ो था वरी छहनि महीननि पोइ उहे खॾा लॻा पिया आहिनि, झाका आहिनि, काॾे वञूं असां गाॾी। हिननि खे कानून मुताबिक़ मिटी जेकी आहे रोड जे 5 फुट जेकी साइड में पवंदी आहे मिटी, उहा कानून मुताबिक़ हिननि खे ॿाहिरों खणी अचणी आहे। छो त ठेकेदार खे उनजा पैसा मिलंदा आहिनि, ॿाहिरों खणी अचणी आहे। पर इतो जो हिते रोड मां पटे इते जो हिते था पिया हिनखे 5 फुट खे हणनि। जीअं तव्हां शहरीन सिविल सोसाइटी जे माण्हुनि ऐं रोड तां गुज़रंदड़ मुसाफ़िरनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी, हुननि जो चवणु आहे त हिन जेको करोड़नि रुपयनि जी लागत में जेको ठहंदड़ जेको लिंक रोड आहे ठारूशाह टू भोटी, उन में पंहिंजो ठेकेदार जेको आहे इंजीनियर सां मिली भगत करे रोड में जेको आहे नाक़िस मटीरियल जो इस्तेमालु कयो आहे। उन्होंने हुकूमत सिंध डीसी नौशरो फिरोज़ समेत ॿियनि वसवारनि खां मुतालबो किया है तो इंजीनियर प्रोफेशनल हाईवे उन के खिलाफ़ ऐं ठेकेदार के खिलाफ़ जो है कार्रवाई करे इन रोड में जो है मयारी मटीरियल इस्तेमाल कराया वञे। कैमरामैन खलील मुगल सां गॾु फराज मस्तोई, आवाज़ टीवी, ठारूशाह।